निशाना चूकण दूं ना। अरे छलिया बालकपणे का एक निशाना चूकण दूं ना, छलिया बालकपणे का। तेरी झांकी के मैं मोड़ा मारूं, बाट गोपियां सरकार। एक निशाना चूकण दूं ना, छलिया बालकपणे का। एक निशाना चूकण दूं ना, छलिया बालकपणे का। नू कहने लग गया, कितनी सुंदर, इतनी सुशील मैंने छोरी नहीं देखी। कैसे रूप के, एक एक कती उसके रूप के बारे में दादा लक्ष्मी चंद जी के बताने लग गए। के बताया? कैसे? देख काले काले, काले काले केस तेरे रे, काले काले केस तेरे रे, जणू झुकरी घटा बटेरे पे, टूंगे ऊपर, टूंगे ऊपर काली चोटी, लटके डाल मंडेर पे। अरे बहुत देर मेरा नजर गई तेरे चंद्रमा से चेहरे पे। सब बातां ने भूल गया इब, एहसान करूंगा तेरे पे, एहसान करूंगा तेरे पे। दिख बिन हाली के समरे कोन्या, बिन हाली के समरे कोन्या। मेरा सेठ बड़ा यो लड़का। एक निशाना चूकण दूं ना, छलिया बालकपणे का। एक निशाना चूकण दूं ना, छलिया बालकपणे का। हम यार हैं तुम्हारे, दिलदार हैं तुम्हारे, हमसे मिला करो, हमसे मिला करो। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। ताऊ जी खड़े हो ना। आपने कह रही हो जी, आपने खड़े हो जाओ। आप थोड़ी देर के लिए नू समझ लो कि वो दादा लक्ष्मी चंद तो मैं हूँ और वो छोरी ये है। एक बार उस छोरी के लिए भी जोरदार ताली बजा दो। और क्या बताया? हम यार हैं तुम्हारे, दिलदार हैं तुम्हारे, हमसे मिला करो, हमसे मिला करो। कोई शिकवा अगर हो या शिकायत करो, हमसे गिला करो, हमसे गिला करो। हाँ, मैंने भी प्यार किया है। हाँ, मैंने भी प्यार किया है। हम यार हैं तुम्हारे, दिलदार हैं तुम्हारे, हमसे मिला करो, हमसे मिला करो। देख दुनिया के मां। दुनिया के मां घूम लिया रे, दुनिया के मां घूम लिया रे। इसी लुगाई कोन्या इतनी सुथरी शान शकल की, ओ दई दिखाई कोन्या। तेरे रूप मेरे देख देख मेरे कात समाई कोन्या। कारापण तेरा दिख रहा तू, ए इब लग ब्याही कोन्या, इब लग ब्याही कोन्या। अरे तू नागण में खास सपेरा, तू नागण में खास सपेरा, जहर चूस ल्यूं फण का। एक निशाना छलिया बालकपणे का। एक निशाना चूकण दूं ना। अरे छलिया बालकपणे का। रूह को चैन दे, प्यार दे, वो खुशी बन गए तुम, जिंदगी बन गए तुम। सरपंच जी थनवास गांव से 500 रुपए का आशीर्वाद देते हैं। चिरंजीव सरपंच जी का बहुत बहुत धन्यवाद। और महेंद्र सरपंच जी छावड़ी साहब, वो भी 500 रुपए देते हैं। लीलाराम सरपंच जी, वो भी 500 रुपए देते हैं। श्योपाल छावड़ी साहब, ये भी 100 रुपए देते हैं। और बसंत जागीरदार, ये भी 100 रुपए देते हैं। आपका बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद। और हमारे आदरणीय बाबा जी भी, खेता बाबा। खेता बाबा जी भी, वो भी 100 रुपए देते हैं। इनके 100 रुपए तो नू समझो 2000 है। ना छम्मा ना, मेरे तो 500 दिए, तेरे तो 100 क्यों दिए हैं? ऐसा क्यों जी? इसका मतलब तेरे तो लाड कोन्या, मेरे तो घणा करे है। के? ए बाबा। अरे तेरे गैल थे, तू आगे था जणा 500 दिया। नू कहा करे कि इस जीवन को जीने के लिए एक जीवन साथी की जरूरत पड़ती है। और कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए, और जो ना खाए वो भी पछताए। वो भी पछताए। मुझे तो लगता है आपने तो लाडू खा रखे हैं जी। कितने लाडू खाए? एक ही खाया। अरे वाह, ये है राम जी। ना तो आजकल के देखो, ये तो लाडू का चूरमा बनाए बैठे हैं। नू कहने लग गया कि जो कुंवारी छोरी हो, जो पणिया छोरी हो, उसके बारे में बताया दादा लक्ष्मी चंद जी ने, और बताया कि इस जीवन को जीने के लिए जीवन साथी की जरूरत पड़ती है, और जिसका जीवन साथी नहीं, उसकी कैसी हालत होती है। के बताया भला? ऐसे। देखो बिन बालम का। बिन बालम के तेरे जोबन की। ओए बिन बालम के तेरे जोबन की। रे रे माटी हो जागी। ऊक चूक जे बणगी ते। ओए गादू चाटी हो जागी। मेरे बोलां नै सुण सुण के मेरी तबीयत खाटी हो जागी। मेरी गैल चाल परी भारी। ए राजी जाटी हो जागी, राजी जाटी हो जागी। के हड पकड़ के ए बैठी सै, हड पकड़ के बैठी सै, जणू शेर सै बाबण का। एक निशाना छलिया बाळकपणे का, तेरी एक निशाना चूकण दूं ना। छलिया बाळकपणे का। अगर तुम मिल जाओ, अच्छा। जमाना छोड़ देंगे हम। अगर तुम मिल जाओ, जमाना छोड़ देंगे हम। तुम्हें पाकर जमाने भर से रिश्ता तोड़ देंगे हम। अगर तुम मिल जाओ, जमाना छोड़ देंगे हम। अगर तुम मिल जाओ, जमाना छोड़ देंगे हम। आप लोगों से एक बात पूछना चाहूंगी, ऐसे कितने बैठे हैं इंसान जिनकी शादी नहीं हुई है? एक बार हाथ ठा के बताना जी, रांडे कितने हैं? ओ, देखो, ताऊ भी हाथ ठा रहा। अरे ताऊ जी, आप भी रांडे हो? म्हारी स्टेज पे भी दो तीन रांडे बैठे हैं। कौन कौन है जी? बाबा खेता का तो दूसरा करवा दे, बेशक यो भी तैयार है। अच्छा, हाँ जी, है ताकत? अर जब्बू ठेकेदार टोडी, ये 500 रुपए देते हैं ठेकेदार साहब का, धन्यवाद। बाबा, अब गुंजाइश कोन्या? ना। देख ले, दो चार जाडा तो काटा गए भी। नू बताया। हाँ। कि जिसकी शादी नहीं हुई है, अगर कोई छोरा अपने लिए कोई छोरी देखण जा, तो पता छोरी किसी होनी चाहिए? हेलो। हाँ जी। बनवारी पंच साहब 500 रुपए देते हैं, बनवारी जी का धन्यवाद। किसी होनी चाहिए, बता। छोरी किसी होनी चाहिए? उसके नाक, कान, बाल, फिगर, सिगर, सब कैसा होना चाहिए? फिगर। सुनने लायक बात है, देखो, थारे जीवन में काम आएगी, जिनके ब्याह नहीं हुआ। हाँ, हाँ, हाँ। के बताया दादा ने? कैसे? देख छाती डगमग। अरे छाती ठुकमा, पेट सुकड़मा। ए छाती ठुकमा, पेट सुकड़मा। ओठ पान ते लाल परी। नाक सुआ सा, मुंह बटवा सा, अरे। आंख मिरग की ढाल परी। रूप गुजर किसे माणस का काल परी। लक्ष्मी चंद, दिख लक्ष्मी चंद, नू सोचेगी। ए करके दुनिया ख्याल परी। करके दुनिया ख्याल परी। मेरा गाम से सिरसा जाटी रे। गाम से सिरसा जाटी, मैं चेला मान सिंह बामण का। एक निशाना चौकड़ जूना। अरे छलिया बालकपणे का। एक निशाना चौकड़ जूना। छलिया बालकपणे का। तेरी आपकी इनायत है, आपके करम है, आप ही बताओ कैसे जिएंगे हम, कैसे भूलेंगे हम।